हमारा नाम शंकर है। हमारे एगो यार बाड़े, वो ऐसा यार बा कि अपन सदियों में हमारा के ना पूछलो ना कहियो घरे बोलावेला। आज कान कौन बात बा कि हमारे लिए फोन को ले रहे यार तो नहीं हमारा घरे आई जरूरी काम बा। अच्छा ठीक बा, हम यार वो घर चलता नहीं का बात बा का ना दम ना तंगती है दम दम चली तो नहीं यार घर तो नहीं भेंट कर ली यार से। अरे होलिए में आज तो पियावा हो, अरे होलिए में आज तो पियावा हो, अले के सूती में तो कियावा। होलिए में आज तो पियावा हो, लेके सूती में तो कियावा। सूती में तो कियावा लेके सूती में तो कियावा, सूती में तो कियावा लेके सूती में तो कियावा। होलिए में आज तो पियावा हो, लेके सूती में तो कियावा। यारवा के घर तो इहे हो। कितना मजा आवता थी। लइका उइका भइल बा का बड़ा गीत उत गावत रस छठियार उठियार गावत रस का अंदर बा कोई बधाई बधाई मांगे त ना आइल बड़ा स। अच्छा ठीक बा तनी हम आवाज लगाओ तनी। ए घर में के बाजी ए तनी ट्रेवल दीना महाराज के में तनी बता गोर फांस गेल बते बाजा के मुंह मारी ए घर में के बा ओके हां ए दरवाजा खोली। सुखड़ी आइल बा भैंस को लगत रहा को दिए मेरे भैंस ना खुली। हमें बड़ा भैंस ना ले जाए कुबेरा ना लगेले। भाई चरवा लागो तनी हम। हां ए महाराज दरवाजा खोली ना जी। हां काहे के खोली है बड़ा खोलबे ना करे भैंस तो। ए मेरे बताई तो भैंस ए भैंस नहीं के खोले के ए बड़ा हमनी कब के बिछौना पर जागल बानी सतले खोल दी। ए महाराज हमरा के बोलौनी हो घरे अदर वजन की खोलो रे बुलौनिया कहता रुक तो के हा ए दरवाजा खोली महाराज। हां आ गनी यार अब यार यार ए महाराज रोज समझ ए राम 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 भाई चरावे जाक बा हमरा ए भैंसवारवा के हैरान कर देला सन हमारा दादा ई राम राम ही करावता कि भैंसवावत तब यार का समाचार बा। ठीक बा अपन सुनाई ना एकदम फर्स्ट क्लास अपन सुनाई। सुन ले बानी कि जे रउआ कानु कहानु बाहर कमाई ने हां लुधियाना लुधियाना हां कपड़ा फैक्ट्री में कपड़ा फैक्ट्री में रही ने हमार मेहरारू हुरियौले आइना रे तो अपना रे तो राम आई के मोहन गारी रे दादा हाय दादा रे दादा यारवा का उघार के दिखा देले आज तक ले यारवा के मेहरारू का हम फरछाई नहीं की देखले आ होइया के यारवा के बहुत या परनामी हर जी हाय दादा बड़ा बेटी मेरे मुड़ी ना टोप रे बाजारे करे कोई बड़ू बाजार करे टोपले रहो यारवा देख ली यारवा बड़ा चुमाक बा यार हां यार कोई ना ई हमार गामना भइल रहलन तो हमार सारी नाइल बड़ी ई रो सारी नहीं। हां कितना चुआक दिया हमार सरीनिया। ए महाराज बड़ा बेईमान बनी जी। का हो एक तो शादी में ना पूछनी हो अच्छा आ घर में सारी ने बोला के ले आइल बनी अच्छा आय हां तनी सारी तू तुम बात कर ली ना ओकरा से ए यार यार काहे को सियौले बानी रहू ए महाराज रोकी तनी सारी तू हमू बतिया ली। ए यार हम रउआ से धोखा में फंस गइल बानी। कौन चीज धोखा में फंस गेल में रोकी तनी दू बात कर। ए रुक ना ए सुनी ना ए सुनी ना रउआ तो साफ चोटियौले जातनी यार हम रउआ से छुपावे के फेर मेहरबानी आ रउआ औरी को सियौले जातनी हम रउआ जाने के मारे तो भूली आवत नहीं जे उ हमार मेहरारू है ई हमार मेहरारू है। अच्छा यारी नहीं हां ए महाराज बड़ा सुंदर वाली वो जी। पड़ घुमो ना जितने हम छुपावत नहीं उतने आके उघारत हरु यार ई यारवा भीड़ जाइते एके बेर में तारा के मेल के मुआ दी। भैया हां हां ई तो बड़ा सुंदर वाली जी। हां तो यही तरह सुंदर बाड़ी तो के तेरे सुंदर बाड़ी
अच्छा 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 हाँ। चली इहो के एगो कलाकारे बने तब ऐसा धंधा भाई बा हाँ बंजरिया के बानी यहाँ के हीरा हीरा बिस्कुट मुस्कुर हाँ हीरा बिस्कुट हाँ हीरा मुस्कुर हीरा म्यूजिकल ग्रुप हाँ हाँ ग्रुप हाँ वहाँ के 20 रुपया के पुरस्कार बा हमरा तरफ से लाख लाख धन्यवाद बा आ हमरा पार्टी की तरफ से लाख लाख शुक्रिया दबा हाँ हाँ हीरा हीरा ग्रुप। म्यूजिकल ग्रुप हाँ हाँ बोलो तंगी यहाँ के हाँ संपर्क करी रहुआ हनुमान मोड़ हाँ वहाँ के 20 रुपया के पुरस्कार भइल हमरा तरफ से लाख लाख धन्यवाद बा आ हमरा पार्टी की तरफ से लाख लाख शुक्रिया दबा अब इहो के ग्रुप वाला हई तो के दे कामना फायदा से आइल बानी हमरा मौगी के से आइल बानी कि हमरा से आइल बानी? ना भाई हम ना जानी कि जे तू आइल बड़ हाँ हाँ ठीक बा ना भईवा जवान बा यार हाँ ए महाराज बड़ा सुंदर मेहरा पौले बानी जी हाँ तो यही तरह पौला बानी बुर्बक आदमी के मेहरारू सुंदर मिलेला अच्छा तो सब बताटाई हाँ काहे खातिर हमरा के बोलौनी हो रउआ के बोलौनी है कि जे खनु बाहर जाए के बा तो हमार मेहरारू हुरियौले बिया बाहर जाए के अच्छा तो वो बाहर जाए बाहर चले के हमहू सोचत हन ए तो हमारा साथे चली लुधियाना तो चली ना हम तैयार बानी कपड़ा फैक्ट्री में कपड़ा फैक्ट्री में 20,000 का तनख्वाह मिली हाँ तो चली हम ओया चलम रउआ साथे चलो हमारे संगे ने हाँ। आए तो चली यानी सुनी कहिया चले के बा आज चले के बा एह बा एबरनत का बिहान तो चली आज तैयार बानी हम एने सुनी का रउआ सामान सरिया ली ठीक आई स्टेशन चली अच्छा टिकट कटा के ठीक ट्रेन आई कोनो बोगी में बैठ जाए के बा हम स्टेशन पर जाकर टिकट कटा के कोनो बोगी में बैठ जाए हाँ हमारे इंतजार मत करें आ रउआ पछुआ के आएम तो कहीं हम रउआ- कोनो बोगी में बैठ जाए मोबाइल में नु कांटेक्ट कॉल हो जाई आ कहीं हम बोगी में बैठ के चल जाइए रउआ अइबे ना करी काहे ना महाराज काहे ना आए रउआ आ जाए नु हतना आए हम हाँ तो गारंटी आ जाए ए आज महाराज विश्वास करी आ चल के आगे हमनी के मिल रहल जाई आगे चल के भेंट कॉल हो जाई जाई झोरा लेके आई अपन सामान सरिया के लेके आओ ठीक बा हाँ, जल्दी रउआ आई। चलिए स्टेशन हाँ चली लेट मत करें जल्दी चली ए नान लेट करम हम आ रहल बानी रउआ चली ना हाँ चली बड़ी तनको लेट मत करें लेट करें तो भेंट ना हुई यारवा अब घर में से बहरत नहीं के हाँ हाँ यारवा हमर नहीं के जात का जानते नहीं का है रउआ नु भाग गई नहीं हो हाँ हीरा म्यूजिकल ग्रुप म्यूजिकल ग्रुप मिले के पता हनुमान मोड़ बंजरिया हाँ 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 ई यारवा दौड़ दौड़ घुरिया के काहे आवता ई रउआ लगिन बीमारी पकड़त नी हमरा मौगी के चलते हाँ, हमरा मौगी के चलते यारवा आवता रउआ लगी जानते नी मांस घर में बनत होके तो रउआ पीला के मार के भगा दे 3 दुआर अलगे बैठी लेगी बैठी हाँ यारवा हमार जात नहीं के अब ए यार ए जाई न तो हाँ चली बढ़ी ना आए चली बढ़ी ना जल्दी लेट मत करी नानू लेट करे सामान सरिया जल्दी ट्रेन चली रउआ स्टेशन पर आई ना हाँ। चली बढ़ी है नहीं आप बोलौनी हो का देखा तो नहीं यारवा कर नहीं के ऑटो आए एक मतलब ई यारवा है बर चापी है हो ते हबर भेंट होके देम ना हो हाँ बोलौनी हो का ए यार यार तू बुझत नहीं को तू नहीं को देख जे यार से ते छुआला आए आ देह में सोटा तारू फाड़ देम ए यार हाँ तो चलते सामान हाँ सरिया चली बड़ी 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 लेट मत करें ना लेट करे रउआ आई ना हे, रे ते केने जाते री यारवा के पाछे पाछे वने जनरेटर हो ना जी रे पहले बताई तो हाँ रे यार कितना सुंदर बाड़न जी हाँ यारवा सुंदर बा हम सुंदर बानी ना जी रहू सुंदर बानी ये हमरा के घर में से खेते के फेर में बिया देख लिया यारवा हमार साथ हीरो खानी बा
हाँ जी एकदम सुनील सेठी खानी हाँ साहब सुनील सेफ्टी खानी बा ए आय, सुनील सेफ्टी नानू हाँ सुनील सेठी अरे सुनील सेफ्टी खानी नहीं के और छे कुमार खानी बा ए जी अक्षय कुमार नु बोलाला अक्षय कुमार अरे यार का कहलन कहले कि स्टेशन पर आके टिकट कटा के ट्रेन में बैठ जाए के बा कहिया अभी हम जा रहल बानी हाँ हाँ केवारी बंद कर दे जाई तब जाई हाँ जाई यही तरह जाए एगो चुमा देवे तब जाए चूमा हाँ एगो चुमा लेला राजा जी बन जाई जाता रहा ना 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 रो लाज नहीं लागत कथी करे लजाए लगे में तो तोरा लड़का होई चूमा ना मिली ना मिली हाँ आएम तो चुमा देवे नु हाँ जी उन्हें साहब ने तो चूमा ले ले हैं आए अबर ना देवे यही तरह थोड़ा मिली हाँ तनका दे दे काहे ना देवे पैसा देम नु हाँ तब चूमा हम दे पैसा तब का अरे पैसा का कौन दुख बारे सारा लोग में पैसे बा तो पैसा दी तब चूमा हम दे कौ गो पैसा देम तो चुमा देवे 50 रुपया हाँ 80 गो ना लेवे हाँ वो हमार दोस्त हुए हाँ वो हमार दोस्त हुए हैं बिना पैसे के चूमा ना मिली अच्छा तो ना मिली तो एगो काम करो लव से एगो दे दे चुमा चोरा के अहाँ दे ना एगो आ सुन के बारी बंद कर दे हम जा रहल बनी अब ट्रेन छूट जाई ई अरवा चल जाई हम छूट जाए ठीक बा जी जाई तब हाँ जा रहल बनी केवारी बंद कर केवाड़ी बंदे रही हाँ केवारी खोलिए मत अगर को केवारी चल गई बा केवाड़ी खोल देली तो हमरा घर में पीला ढुके लगी सब ना जी रो चल गेले के बाद नु हाँ हमेशा केवाड़ी बंदे रही हाँ ठीक बा घर में से हम कोई निकलबे ना करे ठीक बा हम जा रहल बारी ठीक बा जी बंद कर केवारी हम का बताई हम जो चाहत रही तो हो गई हाई मर की लगाओ ना दिन भर घर में घुसियाई रहत रहे एगो हमारी कुफती रहे दिन भर तक घर में घुसियाई रहत रहे कोनो काम धाम तो करे ना अच्छा ओकर तो हम भेज देनी अब हमार जहाँ मन करी तहाँ हम घूम सकतनी यार वक्त तो कह दिन कि यार चलिए स्टेशन आ टिकट कटा के ट्रेन आई कोनो बोगी में बैठ जाएगा बा यार वो तो चल गलो ही स्टेशन में आ टिकट कटा के ट्रेन में बैठ गलो ही लेकिन यरिनिया के जब से देखला बानी नु तब से हमार मन न खेला गो तो यरिनिया से एक बार भेंट करे तो बड़ा बढ़िया रहे आखिर तो यार वो स्टेशन चलिए गेल होई आ चल के तनी यारी से भेंट कर ले तनी ओकर बाद में स्टेशन में हम चले तनी चल यारवा के घरे तो आ गई नहीं हो अब पता नहीं यरिनिया घर में बिया की ना तनी आवाज लगाओ तनी ये घर में के बा जी ए घर में के बा ए के बा जी एदी तरह बाहर न जात रही जा ए महाराज ने सुनी ना गोरनी स्टेशन आई अरवा का ना देखनी हो तो घर चले नहीं हो जो है खतरा रो यारो सुबेरे चल गए बाहर अभी बहुत दूर पहुंच गए सवेरे चल गलो तब का एकरा मतलब गोरखपुर चल गलो है ना हां जी सब हेल गलो खेलू गोरखपुर हेल गलो है तब का ए महाराज तो हम ही पछवा गए ना रो ट्रेन अब छूट गई एने सुनी ना हां बोली एगो बात कही हां जी कहीं नानू खिसिया ना जी बोली ना किसी बात बा खिसिया नानू ना जी हम काहे खिसियाम ए मार जब से हम रुआ के देखले बनी तब से हमार मन नहीं खेला गो हां हां ए जे हम एगो बात कहीं बोली ना हमू लोग जब से देखले बानी नु तो हमरो कुछ कुछ होता जी एने सुनी ना हमार रुआ से प्यार हो गइल बा हां जी हाँ। हमरो रोज से प्यार हो गइल बा सही में हां जी ए महाराज ताई सारा भगलो लोग साथे कौन चीज करता नहीं हमारा साथे चली रानी बना के रखे हां हाँ कौन जगह ले चले लुधियाना ले चले हम तो ले चली ना जी चली आ सुनी ना हाँ बोली प्यार करे जानले भाई नु प्यार करे हाँ। चली ना 7 आइटम प्यार करे जन बने हमरो प्यार करे के सिखा दे हाँ तो चली ना हां जी चली चली सिखाओ तनी राबो